We want justice. We want justice. सहाफियों को, सतीश राजभर के कातिलों को गिरफ्तार करो। कंदकोट प्रेस क्लब जे सहाफ़ियुनि तरफ़ां पिंड ईंदन में सहाफ़ी अली शेर राजभर जे क़तल ख़िलाफ़ मसूद आलम सुमरो, राजा गोपी चंद, नज़ीर मीरानी, ग़ुलाम यासीन लाशारी, ग़ालिब बलोच, नसीर मंगी, हज़ूर बख़्श मंगी, ममताज़ सिंधी, अब्बास हाशमी, फ़ख़ुर नसीरानी, अली शेर मलिक जी अॻुवानी में प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। सहाफ़ियुनि सख़्त नारेबाज़ी कंदे पिंड ईदन में सहाफ़ी अली शेर राजभर जे खे बेदर्दी सां क़तल कयो वियो, जंहिंजा क़ातिल अञा ताईं पुलिस गिरफ़्तार न करे सघी आहे, जंहिं करे सिंध जे सहाफ़ियुनि में बेचैनी पकड़ियल आहे। वाक़े में घुर्बल जवाबदार खे फौरी तौर ते गिरफ़्तार करे इबरतनाक सज़ा ॾिनी वञे। नज़ीर मीरानी, सोच टीवी, कंदकोट।